अरे संत कही मंगणी धन दौलत, धन संपदा काई नको। पछी साधु संत हिंदवा वात मांगे भगवाने सामू। के हमेन काई नाही चा, फक्त तार नामेर आठवण रे आठवण। साधु संत धन दौलत कोनी मांगे, चांदी सोनो कोनी मांगे भगवाने सामू। आहा। एक विनंती किदे। वा, वा। हे भगवान, हमेन फक्त तार नामेर विसर मत वेद, विसर मत। काई मांगू भाया वरदानो। सदा रे तारी आठवण। काई मांगू भाया वरदानो। सदा रे तारी आठवण। काई मांगू भाया वरदानो। काई मांगू भाया वरदानो। काई मांगू भाया वरदान, सदा रेद तारी आठवण। हमेन फक्त तार नामेर आठवण रेद, तार नामेर छंद लगाद। हमेन चांदी, सोनो, धन, दौलत काई लागेनी। साधु संत तो के, ई से धन दौलत से आत छोडन जाणू लागच, आत छोडन जाणू। कारण जसो आयचा याडीर पेटे माईती वसो जाणो छ। फक्त ई आवडा भलो जो नरदेह सोने सरीको भगवान हमेन दिनो, पछी कशे करता? भगवानेर नाम ले करता ले। दिनो मन जो दिनो मन देह दान, ओरो सदा रेणो स्मरण। जो आपणेनी सोने सरीको नरदेह दिनो, ओरो आठवण आपणेन पावलो पावली रेन चाय। कशे करता की जना हम याडीर उदरेर माई, मातरा उदरेर माई 9 मिना 9 दन वलटो टंगरे ते जन भगवानेन प्रार्थना किदे, भगवान, ये घाणे माईती मन जल्दी बार काढ, येर माई मार वेला वेरेच। जन भगवानेन दया आवगी। भगवानेन दया आवगी, माईती बार काढना को आणि बार आते बरोबर बेमान वेगो, बेमान। आगे धरणीचा वारा, सोहम नाम पडल विसरा, कोहम नाम वजरा। बार आते बरोबर धरणीर वाळ लागते बरोबर भगवानेर नाम भुलगो, भगवानेर नाम भुलगो। ओरे करता साधु संत हमेन जतारे छ, करा रे पापानो साधन हरीचे, जनी करणीचे करू नका असे तरे भगवानेर नामेर साधन करा, साधन। आणि प्रपंच बंधन, बंधन तोडा, बंधन। जेरे घर देवा पाणी भरे। वत वाळवली जागा झाले। भजन देखतानी ज्ञानदेव महाराजांनी देणगी આવી। प्रकाश पांडू पवार, एक मिनिट। हा, नारायण पांडू राठोड। हा, नारायण पांडू राठोड, बाबी नंबर 1, सामत देवेरो पुजारी, उनु सामती 51 रुपया। हा, ओमराज संजय पवार, ये याडीरो, हा, पोतेरो बेटा, ओर सामती 51 रुपया। और साथोसाथ सुंदर रामभाऊ राठोड, इनु सामती 21 रुपया, सुभाष बालू राठोड, आगर तांडा, हमारो महाराज प्रेमी, इनु सामती 51 रुपया, और साथोसाथ श्यामराव लालू राठोड, इनु सामती 51 रुपया, विठ्ठल रावण पवार, इनु सामती 51 रुपया, रामराव लालू राठोड, सेवालाल जगदंबा देवीरो पुजारी हमारा तांडेरो, ओर सामती 51 रुपया, उत्तम दामू पवार, मुकादम ग्रुप लीडर, इनु सामती 51 रुपया, नागुराव शिवलाल आडे, बाबी नंबर 1, इनु सामती 51 रुपया, गोवर्धन लोबा चव्हाण, रुपला नाईक तांडा, इनु सामती 51 रुपया, श्यामराव रावण राठोड, इनु सामती 51 रुपया, वसेत्रार प्रकाश पांडू पवार, इनु सामती 51 रुपया, साहेबराव भोटा नाईक, ये तांडेर नायक राठोड, इनु सामती 51 रुपया, सुनील ताराचंद राठोड, इनु सामती 11 रुपया, भाऊसाहेब भामदास राठोड गांधरा, इनु सामती 11 रुपया, राजेभाऊ वालू राठोड, इनु सामती 11 रुपया, साहेबराव दामू आडे, बाबी नंबर 1, इनु सामती 51 रुपया, बालासाहेब धनाजी राठोड, देवीनगर तांडा, इनु सामती, याडी जमाई, इनु सामती 51 रुपया, संतोष शामराव पवार, हा, ये याडीरो पोतो, इनु सामती 51 रुपया, संजय रामराव पवार, ई याडीरो पोतो, इनु सामती 51 रुपया, आणि दिलीप रामराव पवार, याडीरो पोतो, इनु सामती 51 रुपया, तिन्ही सामती 51 51 छ। और साथ साथ बेलाजी हरिचंद्र राठोड, तालखेड, इनु सामती 51 रुपया, शामराव चिमाजी पवार, ए याडीरो बारक्या बेटा, इनु सामती 51 रुपया, रतन रामराव आडे गुरुजी, बाबी नंबर 1, इनु सामती 51 रुपया, बाबू सोमा राठोड पांगरी, तालुका परळी, इनु सामती 51 रुपया, राजाभाऊ ताराचंद पवार, ए तांडेमारो ग्रुप लीडर, इनु सामती 100 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। देणगीबद्दल धन्यवाद, धन्यवाद। प्यारे भाइयों, आपण के की जेर घर भगवान पाणी भरेना, जेरे घर वाळ जागा झाडेना असो राजा रावण, पण वोन सुद्धा जाणो पडो। प्रत्येक मनक्यान एक दन जाणो छ, जो जन्मो छ जेर समोर मरण छ। प्रत्येक मनक्यार समोर मरण छ, मरण ई अटळ छ, मरण केनी चुको कोनी। राजा रावणेन सुद्धा जाणो पडो। कई चलेगे साधू संत, ऋषी मुनी जपी तपी से चलेगे। आपणेन सुद्धा एक दन जाणो छ। कोण दिवस येईल कैसा, या देहाचा नाही भरोसा। ये क्षणभंगुर ई नरदेह छ, येर भरोसो छेनी, भरोसो। कारण आज ही याडी चलेगी, याडी चलेगी, नवल छेनी, प्रत्येकेन एक दन जाणो छ। राजा महाराजा चलेगे, पण जेर याडी चलेगी, वो याडी ओर बालबच्चान, बेटी आणि बेटान पुन्हा वो याडी मळेवाळ छेनी, मळेवाळ। वो याडी ई मायारो सागर छ, मायारो सागर। याडी म्हणजे प्रेमेरो सागर, याडी चलेगी म्हणजे प्रेमेरो सागर आटगो, प्रेमेरो सागर। प्रेम ती बोलेवाळो याडी सवाई जगेम कोई छेनी, याडी सवाई जगेम कोई। कारण घर संसार घरे सारीको, प्रेम संसार याडी सारीको। घर घरे सारीको, प्रेम संसार याडी सारीको। साधू संत के, तिन्ही जगाचा अधिकारी, आई विना भिकारी। ई जे बात कच, याडीरो प्रेम जगेर माई कती मळेनी, कती। घर संसार घरे सारीको, घर संसार घरे सारीको। तेरे ऊपर सारखी नजर। अतराई बालबच्चा रेदो याडीन। आज ये याडी दी बेटा सात बेटी छ। आणि वो सात बेटी आणि दी बेटान फुलेर नाई वगान चलेगी। ओ काळेर माई खायेन न र, दुष्काळेर दन र, गरिबीर दन र, ओरे माई सात सात बालबच्चा, आठ आठ बालबच्चा, ओ याडी बाप पोसे रे। पण आज दी याडी बाप अतरा भले बालबच्चान पोसारे कोनी, ई शोकांतिका समाजेर छ। पण खरोखरच याडी बापेरो उपकार ई कनाई बेटी बेटान फिटेवाळो छेनी। आपणे डिले पर कातडो काढन जरी वनेर पगेर माई चप्पल घाले तो याडी बापेरो उपकार फिटेवाळो छेनी, फिटेवाळो। पण ऊ याडी छ जना राजा दशरथ तो रामे करता रोयो, वनेर माई जारोच करतानी। पण ओर याडी भगवानेन प्रार्थना कीदी, हे भगवान, मारो राम जंगलेर माई आरोच कलागो, गादी बेसेवाळो, गादी सेवाळो मारो राम, अनवानी पगेती जंगलेर माई आरोच। सूर्यान पण कीदी धावा, ए सूर्य भगवान, मारो राम तडकेर माई आरोच, ओन तडको मत लागे द। जंगलेन वो पृथ्वीन विनंती कीदी, धावा कीदी, ए धरती माता, मारो राम जंगलेर माई आरोच, ओर पगेर माई काटा मत भजे द। ई केवाळ फक्त याडी छ रे, दुसर जगेम तमेन केवाळ कोई छेनी। बेटा करतानी बेटी करता जीव सारी झिजायवाळ ऊ याडी छ, ऊ याडी। याडी तारे दूधेरो कतराई तम पुण्य स्मरण कीदे, कतराई पुण्यतिथि कीदे तो याडीरो दूधेरो कर्ज बेटी बेटान कनाई फिटेनी। हॅलो। 4-5 किलो बोजा पेटेर माई 9 मिना 9 दन बगाई, 9 मिना 9 दन। लोई आता ताणी तोन दूध पराई करताणी वो याडी दूधेरो खर्च कनाई बेट बेटान फिटेवाळो छेनी, फिटेवाळो छे। लोई आटा ताणी तोन कारण वो याडी, वो गाळेरे जना, बाळ पेटेरे माईना, जना, वो गाळे सारू पत्ते समाळी, पत्ते समाळी, काई जीवेन खादी कोनी, जीवेन खादी। अतरा बाळ जलम जाव जना सुद्धा वो बाळेन आचो भला खराई सोतार जीवेन कोनी खादी रे वो याडी। वाह। आणि जना बाल बच्चा ऊज बेटा मोटो वे जावच, वाया वे जावच, याडी बापेन भूल जावच, भूल। तबे सेवाते मळ जावच। हा। याडी चलेगी, याडी पुन्हा मळेनी। अरे बाबा। बाप चलेगो, बाप पुन्हा मळेनी। हा, पुन्हा मळे।